रावरे मन के जय मसीह की जोहार। एक बार फिर से परमेश्वर के धन्यवाद देती कि ऐसा सुंदर अवसर देला कि फिर से एक बार तोहनी कर सन्मुख में the basis of the Trinity के आधार में रहते हुए, जैसन कि Trinity working together, अर्थात त्रिएक परमेश्वर के आधार में रहते हुए त्रिएक परमेश्वर कार्य हम एक साथ में काम करत हन, उटा के हमने देखा थी एपिसोड 2 में। और एखन एपिसोड 3 में हमने ई कथाटा के देखबोई कि Trinity in incarnation, अर्थात त्रिएक परमेश्वर कारखम से देह धारण करा थे। तो एपिसोड 3 में तोहनी के स्वागत करा थी प्रभु यीशु मसीह के मधुर और मीठा नाम में। तोहनी सच्चाई के जाना और सच्चाई में चले के लगिन परमेश्वर सहायता करू। जैसन कि हमने पिछले दिनों में देख ली कि त्रिएक परमेश्वर एक दूसरे से जुड़ा है। एक परमेश्वर में तीन व्यक्तित्व, पिता परमेश्वर, पुत्र परमेश्वर और पवित्र आत्मा परमेश्वर। आज हमने इटा देखबोई Trinity in incarnation, अर्थात त्रिएक परमेश्वर के देह धारण। ओके, हमने देखबोई का रकम से त्रिएक परमेश्वर देह धारण करा था और देह धारण करक में ये तीन व्यक्तित्व के हाथ का रकम है, उ कथाटा के हमने देखबोई। अर्थात सृष्टिकर्ता परमेश्वर त्रिएक परमेश्वर का रकम मनुष्य के रूप लेके इस संसार में जन्म लेलाए और सारा मनुष्य जाति के पाप के लगिन वो क्रूस में मर गेलक और तीसरा दिन मृत्यु में से जी उठलाक। जे कोई के विश्वास करी, वो अनंत जीवन पावेला। विश्वास करके जे के ग्रहण करी, सच में वो अनंत जीवन पावेला और पाप के क्षमा पावेला। तो वो बात के हमने देखबोई। परमेश्वर सहायता और मदद करू। मैं आशा करा थी तोहनी बिल्कुल ठीक ठाक कहा। आशा करा थी विशेष करके ये संध्या के समय मैं तोहनी के सन्मुख में आवा थी। विशेष करके तोहनी ऑनलाइन में जखन देखबा तो बाइबल के साथ लेबा और जोन अध्याय पद मन में बता थी, निश्चय तोहनी उठा बाइबल में खोल के देखबा कि परमेश्वर के वचन का रकम से बताथे। तो आवा हमने देखबो, विशेष करके इटा एखन देखबो कि परमेश्वर अर्थात त्रिएक परमेश्वर का रकम से देह धारण होलाक, उ कथाटा के हमने देखबो। विशेष करके मोर संगे ओलावा बाइबल यदि साथ में आहे तो यूहन्ना रची सुसमाचार 5 अध्याय के 37 पद के देखबो। यूहन्ना रची सुसमाचार 5 अध्याय के 37 पद, अर्थात John chapter 5 verse 37। John 5 अध्याय तार 37 पद, John chapter 5 verse 37। यहाँ ऐसा लिखाला है, मैं पढ़ो थी 37 के 37 पद में ऐसा लिखाला है कि हिंदी में, "और पिता जिसने मुझे भेजा है, उसी ने मेरी गवाही दी है। तुमने ना कभी उसका शब्द सुना और ना उसका रूप देखा है।" देखो था तो प्रियमान, यहाँ लिखाला है, "पिता जिसने मुझे भेजा है" बोल के बोलो थे। अर्थात पिता परमेश्वर पुत्रो परमेश्वर के संसार में भेजाला। ई पद के अनुसार में पिता परमेश्वर पुत्र परमेश्वर के संसार में भेजाला। देखो था, यहाँ रिलेटेड का रकम है, कनेक्शन का रकम है, पिता परमेश्वर पुत्र परमेश्वर के भेजाला और पुत्र परमेश्वर पिता परमेश्वर के बारे में बोलो थे कि वो मोर गवाही देते। मत अर्थात पिता है गवाही देते पुत्र परमेश्वर के बारे में। तो ये कथाटा बिल्कुल साफ और बिल्कुल सीधा सीधी देख पाती कि पिता परमेश्वर पुत्र परमेश्वर के भेजा है इस संसार में। मैं are एक बार तोहनी कर लगी नहीं कथाटा के पढ़ देती। "और पिता पिता जिसने मुझे भेजा है, उसी ने मेरी गवाही दी है। तुमने ना कभी उसका शब्द सुना और ना उसका रूप देखा है।" देखो था, यहाँ यीशु मसीह कहा थे, पिता मोके भेजा है, अर्थात। पिता परमेश्वर पुत्र परमेश्वर के भेजलक। कहाँ भेजलक? ई संसार में। तो ई संसार में पुत्र परमेश्वर जखन आलक, तो त्रिएक परमेश्वर अर्थात पिता, पुत्र और पवित्र आत्मा के हाथ का रकम एक साथ में उमन अहेन और एक साथ में वो सब काम कराथेन, वो कथाटा के हमने देखा थी, ठीक है। सृष्टि में देख ली, सेकेंड एपिसोड में हमने देख ली सृष्टि में का रकम तीनों जन रहन। से रकम एखन त्रिएक परमेश्वर जखन देह धारण कराथे, अर्थात मनुष्य के रूप लेके संसार में जखन आथे, तो हमने देख पाथी कि पिता है भेजा है, पिता परमेश्वर भेजा है पुत्र परमेश्वर के। ओके, एखन दूसरा हमनी पद के देखबो। दूसरा पद होथे यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 14 पद, John chapter 1 verse 14। যোহন 1 অধ্যায় তাৰ 14 পদ। যোহন 1 अध्याय 14 पद, यूहन्ना रचित सुसमाचार 1 के 14। यहाँ ईशान लिखाला है, "और वचन देहधारी हुआ और अनुग्रह और सच्चाई से परिपूर्ण होकर हमारा बीच में डेरा किया और हमने उसकी ऐसी महिमा देखी जैसे पिता के एकलौते की महिमा।" देखो था, यहाँ स्पष्ट बताते, और वचन देहधारी हुआ। मैं तीन तीनटा है मने पद मन तोहनी के देखाई के जाथी। का लगिन बोलले से बहुत सारा पद है, हमने देखे के परिला और सब देखले से हमने आरो बेसी क्लियर हो जावे। फिर भी विशेष करके बहुत ही सरल हिसाब से बुझे कर, सुने कर और समझे के लगिन मैं तीन तीनटा पद तोहनी के लगिन दे थी। मोर प्रिय मन, ई कथाटा के हमने बुझ पाई लगे। पिता परमेश्वर भेजालक पुत्र परमेश्वर के और यहाँ हमने देखा थी, और वचन देहधारी हुआ। तो वचन के है के? यीशु मसीह है के। ओहे जॉन चैप्टर 1 वर्स 1 में हमने जिसन पढ़ीला, का वहाँ लिखला है? आदि में वचन था और वचन परमेश्वर के साथ में था और वचन परमेश्वर था। देखो था, ओहे वचन देहधारी होला। ओहे वचन देहधारी मतलब देह धारण करलाक। इकर आगे परमेश्वर के देह मनुष्य के रकम होई के ना आई रहे मोर प्रिय मन। लेकिन हमने देख पाती हिया कि परमेश्वर का रकम वो मनुष्य के देह धारण करलाक। तो यहाँ के देह धारण करलाक? पिता भेजलक और पुत्र परमेश्वर यीशु मसीह यहाँ देह धारण करलाक, अर्थात वो मांसो में आलाक, अर्थात शरीर हो गलाक। मैं आशा करा थी ई बात में क्लियर है। पिता परमेश्वर भेजलक और पुत्र परमेश्वर यहाँ देह धारण करलाक। जल्दी से हमने देखबो एखान इस समय में विशेष करके are एकटा पद, लुक्का रचित सुसमाचार 1 अध्याय केर ये लुका रचित सुसमाचार 1 अध्याय केर 35 पद के देखबो। Luke chapter 1 verse 35, Luke chapter 1 verse 35। Look लिखा শুভবার্তা 1 অধ্যায় তাৰ 35 পদ। मैं तीनों भाषा में अध्याय मन के बोल देती, जाते जो केउ भी भाई या बहन जे कि देखबेन या सुनबेन, तो बाइबल वाला के खोज के कम से कम वो पद के पढ़े के पारबेन। ओके, ओकर लगिन मैं बताथी, तो हमनी भाल से उठा के पढ़ लेबा। तो लूक 1 अध्याय के 35 पद में लिखाला है, "स्वर्गदूतों ने उसको उत्तर दिया कि पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा और परम प्रधान की सामर्थ तुझ पर छाया करेगी, इसलिए वो पवित्र जो उत्पन्न होने वाला है परमेश्वर का पुत्र कहलाएगा।" देखो था, तो हमनी स्पष्ट से यहाँ देख पाथी, एखान मरियम जे रहे, वो एकटा संसार के महिला रहे और धार्मिक महिला रहे और वो मरियम धार्मिक महिला के ऊपर में पवित्र आत्मा उतराली। और पवित्र आत्मा के हमने यहाँ का देख पाथी? उ जखन उतराले तो पवित्र आत्मा जखन उतराले तो मरियम गर्भवती हो गए। और यहाँ लिखल है, मैं यार एक बार पढ़ देती, तो नहीं सुनबा भाल से। वो शब्द मन, एक एकटा शब्द के बहुत ध्यान देवा मोर प्रिय मन। यहाँ ऐसा लिखल है, "स्वर्गदूतों ने उसका उत्तर दिया कि पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा और परम प्रधान की सामर्थ तुझ पर छाया करेगी।" तो परम प्रधान पवित्र आत्मा के है के? पवित्र आत्मा परमेश्वर है के। परम प्रधान तो परमेश्वर के लगे यूज करल जाएला और परम प्रधान पवित्र आत्मा के भी यूज करल जा है। अर्थात पवित्र आत्मा जखन मरियम में आय गला, सेकान पवित्र आत्मा के सामर्थ से वो गर्भवती हो गला। इस संसार में रहने वाली मरियम जे धार्मिक रहे, वो कुंवारी मरियम के जरिए पवित्र आत्मा जखन उतर के आले, तो पवित्र आत्मा के सामर्थ से वो गर्भवती होले और त्रिएक परमेश्वर के हमने यहाँ देख पाथी। पिता परमेश्वर पुत्रो परमेश्वर के भेजाई दिले और पुत्रो परमेश्वर जखन आइक धरले, तो का रकम से पवित्र आत्मा परमेश्वर जखन मरियम में आइ गेले, सेखान मरियम गर्भवती होले। वाओ, प्रेज the Lord! कितना सुंदर और भाल कथा है के। तो the Trinity in incarnation, त्रिएक परमेश्वर के देह धारण करक में भी पिता परमेश्वर, पुत्र परमेश्वर, पवित्र आत्मा परमेश्वर के एक साथ में हमने देख पाते। परमेश्वर के महिमा हो। इटा बड़ा अच्छा और सुंदर कथा है के। ई कथाटा के हमने भल से बुझे लगे। परमेश्वर हमने के सहायता और मदद करू। मैं आशा करा थी कि तोहनी एपिसोड 3 में ई कथाटा के बुझ पाला कि परमेश्वर पिता अर्थात यीशु मसीह जखन देह धारण करके संसार में आलाक, अर्थात त्रिएक परमेश्वर जखन देह धारण करलाक, तो का रकम परमेश्वर पिता पुत्रो परमेश्वर के भेजालक और पुत्रो परमेश्वर का रकम से वो देह धारण करे के समय, अर्थात पवित्र आत्मा परमेश्वर का रकम मरियम में आलक और मरियम का रकम से गर्भवती होलक पर पवित्र आत्मा के सामर्थ से और यीशु मसीह मनुष्य होई करके, एकटा छोटो छवा होई करके इस संसार में पैदा होला, मोर लगिन और तोहनी कर लगिन। ई कथाटा के जे भी दुनिया में ई वीडियो के जरिए सुनबा या देखबा, दिल से यदि विश्वास करबा और अपन मुख मुख खोल के यीशु के अपन जीवन में उद्धारकर्ता रूप में स्वीकार करबा जे यीशु मसीह, मोय पापी है को, लेकिन मोर पाप कर लगिन तो इस संसार में मनुष्य के रूप लेके आले और मोर लगिन तो क्रूस में मृत्यु के सहले और मृत्यु में से तीसरा दिन जी उठले। ई कथाटा के यदि तोहनी विश्वास करबा और उके अपन जीवन में ग्रहण करबा, मान लेबा, तो प्रभु यीशु मसीह तोहनी कर पाप के क्षमा करी और तोहनी अनंत काल कर स्वर्गराज में प्रवेश करे परबा। परमेश्वर तोहनी के बहुत अच्छे आशीष करू। परमेश्वर के नाम के महिमा हो। मोर प्रियो मन, आशा करा थी तोहनी आने वाला एपिसोड में, हाँ, जिसन कि आने वाला एपिसोड में हमने विशेष करके देखबो ट्रिनिटी इन रिडेम्पशन, त्रिएक परमेश्वर का रकम से मनुष्य के पाप से छुड़ाथे, उटा के हमने देखबो। माने का रकम त्रिएक परमेश्वर मनुष्य जाति के बचा थे, छोड़ा थे, उ कथाटा के हमने देखबो। तब तक कर लगिन तोहरे जितना कोई सुनबा और देखबा, सभी भाई बहन मन के जोहार, जय मसीह की।